मम्मी जी तैयारी वारी ना होई जी कुछ आए पैसा दे देले बानी फल लियावे के ठीक बाटे। अब तैयारी कर बुझा कि का कर बुझा तू लोग का त नियम त कुछ जानकारी बा नहीं। चली रे खाली हई भूखम हो भूखम हई त्योहार करम हो त्योहार करम। काहे ना चूड़िया का चौला लगनी है चचर दू को पहन ले बानी ओतके तनका पोला हवे तन और पूजा पाठ होखेला कांचो वाला डाल लिए ही में ठीक बाटे। फलवा कहां बा और ले आइल बड़ा ने आई और एगो संतरा नहीं खन ले तो गोल बन लेवे खातिर ए छठी माई से डेरा स इ चैत क छठी माई के जानत नहीं खुश केतना बाउर हई ली जा निमन के निमन आ बाउर के बाउरो हई सोच लिह स तनी डेरा स देवी देवता से देही में डर क के आ तब केनो काम करस। अरे बाप रे बा तनी देवी देवता से कबो डर क के थुकल जाला ठीक बा। जब बैठ गइलू जा नइखे बुझात कि का लागेला का ना लागेला। खातिर रे बड़ बुजुर्ग बानी तो हां जिंदगी भर हमाय ना करत रह दी सिंदूरा क दी धर सही गाई जा गाई जी मम्मी का चाहिए बस के बाहर पले गाई नीक लगी का चही बस के बहंगिया बहंगी लचकती जाय बहंगी लचकती जाय बनना सुधीर बाबू कहरिया दौरा माथे लउठाय दौरा माथे लउठाय बाट जे पूछे रे बाटहिया ई दल के कारा के जाय ई दल के कारा के जाय तू तो छठी मैया के जा ई दल छठी मैया के जा गावा सा के करला लाली अखिया के करला मिलामी के करला मिलामी के ओका से ना करवा ले हम काम ना करतनी करलिया परदेसिया के कर मनावा उदास के कर मनावा उदास सूरज बाबा के लाली लाली अखिया छठी माई के लामी लामी के छठी माई के लामी लामी के जिया दई के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास पुष्पा दई के पिया परदेसिया हटा रही ले जो धर उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास ज्योति देई के पिया परदेसिया उनु कर मनावा उदास उनु कर मनावा उदास कौन तो चौखंडी वाला पोखरिएगा बस चारा कोना के पोखरवा गाई जी मम्मी नहीं से हमनी केने दुआर में गाई तोहनी के कुछ नहीं खुश सिखले ना तोहनी के ना गइबू स जी दीदी गाई ना हमनी के चारा ही कोना के पोखरवा जलवा उमरली जाय जलवा भले संतरा का करत रहल हम त कहीं के बेरा हो जाए पूजा पाठ तबे आई मिलता जब 2 बजे तो सब दुकान के भागुल वाला सन कहां खोज के बाजार करत रहन जा आधा आधा भूलई नहीं लागत दैले बनी अथिया बेरो कर में लुगावा बांध देम तू घरे न बैठल बड़ू जे जा तब जाके देखो चौक पे को दुकान खुला बा घरे हमें धोखे में डाला है घाटी पे भागल तब भुला जाई ना जरा उहे सब नु एको गो सामान रख ये तो कितना महंगा देला सा
मिले के 50 रुपए दे आ जाय दिन ना कहल जाला छठ माई के चढ़ावे के ना कहल जाला मन में कपट करके ना कहल जाला जिंदगी यही भर से सच्चाई बता से बताई नहीं है हां ठीक धरे में औरी जब जाए लगे जा त क हम बेरा पर गड़िया खुली जाके त तला मुखिया काट देते रहो जवा जो जाके अगही जगह बिछ ले जो आ चट बिछा देते हैं कहां बात चटैया ले ले बन मेरा जा खूंटा खूंटा में से पहले हटल बन ना ले खोल ले जाला। लेके जो अरे ओ जुगे बाई ये कहेगा मरद बड़न सा कि बिना कहले पूछले का से का कह देता न सा कहां धइल बा चाट ना लेम नु ये कहीं में गांज दी दूगो चमकी किन लेम जौन बिछावे वाला रहेला प्लास्टिक आवा अच्छा उहे ले जाके बिछा देम का करे के तो बा दुकान खुले बा होत नहीं बेरा ए जना सब बोल खाना बबुआ बंद जा रहेला, भचर भचर सब मत बोल मैं एमे पड़ी जा धोवले धावल आ बानी सुनिए बरा खैनी गुटका तिरंगा खा के घर में मत घुसम बबुआ जी जानी ठीक है बा मना करी हई है क्या हो केला में कह केला में के हो हम जाते नहीं उचिए लेके काट देते हैं बांध देम गो मछिया नायका चारो चौखंडी के पोखरावा जलावा उमड़ती जलावा उमड़ती मरना सोनिया दे डुबुकिया जलावा से दूध होई जा जलावा से दूध होई जा मरना पुष्पा दई डुडुकिया जलावा से दूध होई जाए जलावा से दूध होई जाए मरना जिया दे डुबुकिया का भइल हो? ऐसा ही का अरे नया नोचर बिया सीखते सीखत ना आई हयो हमारे पर हंसल सीह दरवा नाइकी धर के ना रहम ना जहिया मल ज्ञान भुला जाई बुझा मल तो लोग हंसिए उड़ावल निकल जाई उठ के चल जाई बहुत दूर जलावा से दूध होई जा मारोना ज्योतिया दई डुबुकिया जलावा से दूध होई जाए जलावा से दूध होई जाए गावा सरे कोपी कोपी बोलेली छठिया माता सुनिए सेवक लोग सुनिए सेवक लोग मोरा घाटे दुबिया उपजी गईले मकरी बासेरा ले ले मकरी बासेरा ले ले ए हाथ जोड़ी बोलेला सुधीर का सुनिए छठिया माता सुनिए छठिया माता रौरा घाटे दुबिया छिलाई देबो चकड़ी उदाबासी देबो चकड़ी उदाबासी देबो दूसर गावा जा हां गाई मम्मी जी तू लोग दूसर गावा जा कौन गाई जी गावा कन्या खिसियाल पड़ जाए भूख लागल बा का दीदी बोल नहीं खे जाता पता ना का हमरा बड़ी भूख लाग प्यास लागल आ ये दादा ऐसे मत कहीं जी अभी तो मैं बाकी रे बा कह सब बराबर होए बाटे पाप परेला ए दीदी प्यास लागल बुझाता कानी क्वेश्चन मनवा होइल बा ना मम्मी देखी कार्तिक में छठवा वाला ओकर ना बुझाला ई वाला त लुक लहर के दिन बा लुकावा से लुकावा से कने ऐसे मंगटी का है चल गई बा ऐसे लगा दूसर गावा जाए गई जा बक्सर के पकीरे सड़किया गावा कन्या गावा बताई हमार सुरवे ना भेटाला गावा सर के पकीरे सड़किया तुरा छोन ले दुकान तुरा छान ले दुकान घोड़ावा चढ़ला आइले सोनी पासे करे लगले नुलियार के मोल करे लगले सुबह के मोल हल्दी जल्दी कर नहिया मोलावा भइले अरघिया के बेल भइले अरघिया के बेल रसूलपुर के पकीरे सड़किया तुरा छन
लगले रियार के मोल जल्दी करो लोहिया मोलावा भइले अरगिया के बे भइले अरगिया के बेर का हंसत जाओ अरे हमरा एगो बात याद पड़ गेल जी आई कहली कनिया खाए के ओही से हंसत जा ए कनिया धरा जा उठावा जाता सब सरिया देख मम्मी जी अब ले जा चोपा जा तू कर जा सरिया बजा जा जा आई थी करी चली ए दीदी हम ले ले आई ठीक बा हम लेके जाके भाई चल है कुला अरे पा कर चलबू सब जे सब के चल जइतो आ घटिया छोके आ गुनी हां सब जे कबे चटाई बातन बिछा काइल बनी छोड़ के आवे के ना चाहिए त घाट का करी ताकत तो नहीं खुश ना बुझाते के हम तोरे के ओही से कहतनी कि तले तोप ताप के रखा जा बुझाते अजी जगह ये छकनी ह छकला नहीं खी तैयारी हो तो रोटी हम बुझाते जयमाल तो पे जाए के सुनी बा ना दुहाली में मोटरसाइकिल से छोड़ दी ना अरे बाबू ए बड़ी लुक लगा लेके जा तार पुटी मारल हो रहता अरे नइखे दीदी जी के चल बबुआ जी अरे बाबू हम हमर जीव निक नहीं मोटरसाइकिल आजकल लुक लगा के दिन गोड़वा जरिया सही न जाए के बा बिना चप्पल छोड़ दी बाबू दुहाली चलो मोटरसाइकिल जल्दी निकलो लो ठीक बा ठीक अरे सर दिन साड़ी चेंज कर लो चल ठीक बा मम्मी आ चली पहिले और ये सब के गेड़िया रंग दे तार को समझा देती हम वही का खिसी लगी चलो हो जल्दी से आई हो दादा आई हो छगले धजले के बुझाते के जाए के जयमाल पर ए लोग के का चिल्लातानी जी गोल लागी चलो जल्दी छठी माई काम के खाली काम करे के बा